अगर आप भी चाहते हैं SSD म्यूजिक की वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल कलर के बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। Presented by SSD Music. Mixed by Shanti Recording Studio, Chandiya Sthan, Baghaye. संदीप बाबू जब से देखी हम बानी पागलायल, हमारे के देख के बिया मुस्कायल। जब से देखी हम बानी पागलायल, हमारे के देख के बिया मुस्कायल। खाली देखिए के मानवा सटक गइल बा, खाली देखिए के मानवा सटक गइल बा। है पतर की पर है मुस्कानवा पर, है पतर की पे दिलवा अटक गइल बा। है पतर की पे दिलवा अटक गइल बा। है पतर की पे दिलवा अटक गइल बा। संदीप बाबू Mixed by Shanti Recording Studio, Chandiya Sthan, Baghaye. जहिया से घूमे आइल बिया हमारा गाँव में, रहतानी पीछे पीछे बन के चौकीदार रे। जहिया से घूमे आइल बिया हमारा गाँव में, रहतानी पीछे पीछे बन के चौकीदार रे। खाली सोचिए के दिलवा बहक गइल बा, खाली सोचिए के दिलवा बहक गइल बा। है पतर की पर है खुशबुआ पर, है पतर की पे दिलवा अटक गइल बा। है पतर की पे दिलवा अटक गइल बा। है पतर की पे दिलवा अटक गइल बा। संदीप बाबू Mixed by Shanti Recording Studio, Chandiya Sthan, Baghaye. राइटर बीती विश्व जीत बाड़े साथ में, कहता रे पुनीत सूरज नंबर दे दे हाथ में। राइटर बीती विश्व जीत बाड़े साथ में, कहता रे सिकंदर छोटू नंबर दे दे हाथ में। जब देखनी सोझा रक गइल बा, जब देखनी सोझा रक गइल बा। है पतर की पर है मनीषवा पर, है पतर की पे दिलवा अटक गइल बा। है पतर की पे दिलवा अटक गइल बा। है पतर की पे दिलवा अटक गइल बा। जब से देखी हम बानी पागलाइल, हमारे के देख के बिया मुस्काइल। खाली देखिए के मानवा सटक गइल बा, खाली देखिए के मानवा सटक गइल बा। है पतर की पर है मुस्कानवा पर, है पतर की पे दिलवा अटक गइल बा। है पतर की पे दिलवा अटक गइल बा। है पतर की पे दिलवा अटक गइल बा। Shanti Recording Studio, Chandiya Sthan, Baghaye.